जाणो दीनानाथ कैसी मौत मारेगा, न घर में के डार में, न कोटड़ी में डारेगा, न खेत के खलियान में, न रस्ते पे ही राळेगा, न सुबह मारे, शाम को मारे, न सोते हुए ही सारेगा, न कैसे जाणे दीनानाथ कैसी मौत मारेगा। ओ, ए घणा डोफरवाड़ा नी करणा। अणे रो कोई पलक रो भरोसो। हाँ, जतरी आपे होशियारी करे ने, भगवान कदे कदे हंसे के थारे नाटक करणा वे जतरा कर परा, पण एक दाड़ो, थने जमानत माथे छोड़ियो है, मनखा जमारो दीदो है, नाटक करणा वे जतरा कर परा, पण एक दिन तो पासो मारो ही आवे रो आवे। ध्यान राखजो, भूलजो मती। आ सब चीज जब तक शरीर में शक्ति है तब तक होजो हाव लागे, नेतर एक उदाहरण रे तौर माथे कदी बुखार परो आवे ने आयो ही वे है। कोई हेजियूं वगर बुखार है तो कोई रिया ही नी वो ने। अने कोई भाई नी आयो वे तो कोई घर में मेंबर नी आयो वे। 7 दन अगर बुखार परो आवे, मलेरिया परो वे, टाइफाइड परो वे, हॉस्पिटल में भर्ती परा कीधा वे, अने 7 दाड़ो पड़ी डॉक्टर छुट्टी दे, मूंडो खारो जहर वे, ने भाईसेण मळवा आवे, ने कोई घरला ई के खीचड़ी जेमणी है, के पेलो के पापड़ जेमणा है, के कोई के खिसिया लाऊं।